संगवारी हो, ये हमर पूरा लोक रजनी के उद्बिरिस गैंग, सब के सब आ गए हैं हमन हा बड़े काम ला संपन्न करके। अब इखर सब झन के अध्यक्ष मैं ही हरों संगवारी हो, मैं ही लीड करथों एमन ला। हाँ, कैमरा चलावत बेचारा अभी। अब मिलो हमर पप्पू भैया जी से। भैया जी, बने अच्छा से खुलिस? हाँ, हाँ, हाँ। मैं गेबे नहीं करे ना, मोल नहीं लगे। अच्छा। पेट साफ होइस नहीं तो। हाँ, लग रहे थे भाई। वाह, पुनेश भैया, जो पुनेश भैया एक ऐसे आदमी हमर टीम में जो सुबह सो के उठे के बाद में ब्रश करिस कि सीधा नहाइस। अभी टाइम कतका हो संगवारी ये हो? बहुत अच्छा लगिस। पहले बंजारे के मैं देखूँ लक्षण ला। लेकिन अब नंदा गे। हाँ, अब नंदा गे। हाँ, लेकिन अच्छा एक बात बतात हूँ, हमर गा नानी थोड़ा अनपढ़ हे गा, नानी सास गा। ये त बेइज्जती कर देते हैं। त डॉक्टर पूछे होही, पेट साफ होथे नहीं दाई? हाँ, त बने तो साफ करे हों गा, लग रहे हों ऐसे कहे। अच्छा साफ करे हों ऐसे कहे। हाँ। अब ओला नहीं पूछे डॉक्टर हा, बाहर बंद खुलिस नहीं, इसके के खुलते हाँ, तो पेट साफ काहे तो पेट साफ होइस नहीं दाई से कहे ना, बने त करे हों गा, बूच में लग रहे हों ऐसे कहे। हाँ, तो रुको ना, अभी कहाँ रुका है मित्र, अभी आप कैमरा आपके पास आया है। हाँ ना, सावन तो चलो। वाले गा का एक, हाँ। हाँ, कुछ भी, कुछ भी। सावन के महीना वाले गाना। हाँ, मुझसे भी बोला, हाँ। लो, लो, मित्र, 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 लो ना। नहीं, सही छट्ठी में का खा? अरे भैया, बता तो। हमन तो नहीं खान छट्ठी में। छट्ठी में मस्त बनी से पूरी। पनीर, पनीर। पनीर टिक्का। अरे बता, ईमानदारी से बता ना भैया, पनीर टिक्का रे भोज। बात काबर है? Parent, parent. हाँ? पैरेंट। पैरेंट, माता पिता। माता पिता का। हो गया, हो गया, हो गया। अब पुरु भाई आ गए। अच्छा पुरु, मेरे पास बहुत सारे कमेंट्स आए हैं आपको बधाई के लिए, आप सबको। अब मैं जिन छट्ठी रखूँ ना, ते दिन सब भाई लव नेवता देवे ते ही मोबाइल में। मतलब भाई सब झन ना। हाँ। तो बनावे उसने ही, हाँ, तो बनी ना, टेंशन नहीं। अब कौन बच गया, अब कौन बच गया? सत्या, सत्या। भोज, ओकर बाद भोज के पारी ना। मैं ज्यादा तो नहीं गोठियाऊँ संगवारी, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस मैं अपन वाणी लिही। वाह, इसमें तो ना होई। हाँ। अतकीच में तो ना होई। अउ का कहे ला? कुछ ना कुछ तो बोले ला पड़ी। बारात कब लेगबे तेला कहा जी? बारात हो सकथे त मोर 2 साल बाद, एकदम 2 साल बाद घर बनने वाला है संगवारी हो, हाँ। अगले साल, तब परी खोज डरे हस कि मतलब खोजबे? अब जन्म विवाह मरण गति सोई, जो जस लिखई तहाँ तस होई। अरे दादा रे, बहुत बड़े बात है। देखे जाही। हाँ, अब भोज भग गा के देखे, मतलब मोरो पारी आ जाही इसे कहिके। बोलना, बोलना नहीं से, लोक रजनी भोज, भोज। रुकिए, रुकिए, हम आपके पास आ रहे हैं। बोलना ढीला। अब यहाँ पे कमलेश नंदू और लक्ष्मण मस्तूरी जी आ गए। संगवारी हो, मैं सूत के रहूँ संगवारी हो, अभी उठे हूँ, मैं सूते बर आ रहे हूँ। रुकना भोज, रुकना भोज। भोज, भोज। भोज, भोज। भोज। अपना गोड़ को रोकिए वहीं पे। मत बना भाई। वाह, बंजारे, अरे, कुछ तो बोल तो, कुछ तो बोल तो, आज का कार्यक्रम कैसा रहा? गुड मॉर्निंग, एक नंबर। नहीं, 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 वो बताओ, बताओ, बताओ। बढ़िया रहिस हे। पैचिंग पेट बैठ के। मोर तो पैचिंग रोज तगड़ा का साग खा रात को तुम का साग के गे वो काम में? पनीर हाँ, ये बात बताने घर वाले ह कुकरी हावे बाबू, वैसे कही अउ कढ़ाई लेथन ते खाली। अउ गंजी में लइस खोल के देखे, अंधियार रहे, लाइट गोल हो गे रहिस हे। टच मार के देखो, फूल गोभी के। उहे कुकरी समझ गया है, फूल गोभी लेट पीस। अच्छा। वो का होइस हे डिटेल बता था। हाँ, पर डिटेल बता। हमन गेन वहाँ, ठीक है। अब देखेन कढ़ाई बने, सब्जी नहीं रहिस हे, तो घर वाले भी एक झन रहिस हे, ओला बोलेन कि भैया का सब्जी, सब्जी मिली का, ऐसे करके रोटी संग खाथे। तो किथे, हाँ भैया, मैं घर के आदमी हूँ, मैं लात हूँ सीधी। हाँ, रेंगत रेंगत आना। दू चार झन अपन संगवारी मन ला घलो लइस। ओकर बाद का किथे, नानी से और रखी हड़िया सुद्ध, हमन के ना आगे एक गंजी साग, अंधियार रहिस गा, हाँ। कुछ दिखत नहीं, लाइट गोल रहिस उतने टाइम। अच्छा, अच्छा। तहन ओकर बाद का किथे, देखथन, तहन ओकर बाद टार्च मार के आलू गोभी रहा, ए, वो पूड़ी लुसने खाए, सुक्खा सबके सब किचन में तार संग। तब गोभी नहीं खाइस? नहीं खान गा। काबर नहीं खा गोभी ला? वो तो करे तेले तेल उफले रहा है। हाँ। हाँ, चल अभी आपके पास हाथ में है। निर्मलकर जी, अभी निर्मलकर जी बताएंगे। कोमल भाई, मेरे को ये समझ नहीं रहा है, जरा इधर फोकस कीजिए। यहाँ बैल कैसे चढ़ के यहाँ पे वो पोट्टी किया होगा? अच्छा, हाँ, वो निशानी लगा रहिस होही गा। अच्छा, बैल लोग। हाँ, हाँ, हाँ। इसीलिए मैं एक समझ नहीं आ रहा है। निशानी विशानी टांगे रहिस होही दे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक है, जय श्री राम। हाँ, जय श्री राम, जय श्री राम।